ई चरियो कोंड़ा नू एरा, एन्दा जोर हरियर एथरा लगी जमा तरा। तो ई पुना अड्डा नू अक्कुन बरचका रअदम, ई पुना अड्डा ही नामे हिके पंचघाघ। तो निमन ओर्मारिन जोहार, जय मूल निवासी, जय धर्मेस, जय आदिवासी। तो भैरो इन्ना एम इसन इदा, एंग्है संगियस गने इदा मुन्धर रअदस, ई संगियस गने इन्ना एम इसन पंचघाघ हूँ कुद्दा बरचका रअदम। और इसन एरादम कि इसन बहुत बढ़िया अड्डा हिके। और उर्मी तरा इदा इसन टंगरा टंगरी रई, और इसन दा सीढ़ी और इसन पुल हूँ कमचका चिचका रअनर। इदिन आलर गे कट्टा गे अत्ते इतरा, और इसन टंगरा ही हन्नी नू इदा रंगचार की कट्टी मट्टी सूचना उठी लिखचका चिचका रअनर, और इसन एरादत का बढ़िया ती इसन डहरे हूँ कमचका रअनर कंक्रीट ही, और एरादर की इसन इदा सावधान गुट्ठी लिखचका चिचका रअनर। और एम इदा धीरे धीरे मुन्धरे काला लगदम, अक्कुन निमन एदओन एन कि इसन एकासे अड्डा रई। इदा एरादर कुटी तरा आलर गे ओक्का गुट्ठी कमचका रअनर। एसन कि आलर बरनर और इतरा एरादर कि इतरा इदा गोट्टा तरा इदा हरियर टंगरा और इतरा गोट्टा इदा मुर्ख गड्डी घाघ बेसा लग्गल इसन। और एरादर कि इतरा आलर ही अक्कुन हुतरा मल एथरा लगनर, लेकिन हुतरा हूँ इदा आवाज मेंदरा लगी कि हुतरा भितरे तरा आलर रअनर। ईस संगियस इदा सोंटेस। और इसन इदा मेच्छा नी कमचका चिचका रअनर, हुन्नु हूँ अरगनर की एरनर, और इसन इदा एरादर बजार गुट्ठी रई। इन्दा इन्नुम अक्कुन अरगा लगदम ई मेच्छा ती इन्दा दव इथरी एरदम। एरादर इदा मेच्छा ती एरादम। खने इदा आलर किय्या एका लगनर। इसन हूँ इदा ओन्टे पुल रई, दुई ठो पुल रई इसन, ओन्टे पूरब तरा और ओन्टे पच्छिम तरा। तो इबड़ा जमा हिके इदा आलर गुट्ठी इसन उक्कर रअनर, जमा तरा इदा कट्टी मट्टी ढलाई हूँ नंजका चिचका रअनर। और पूरा गा ढलाई मल्ला नंजका, पहें एरादर की इसन हुद्दा हुतरा भनिया जोर जंगल एथाली। ईस हिकदस एंग्है संगियस, इदा संगेम बरचका रअदम इन्ना। तो अक्कुन एम निमन और कट्टी बड़ा एदओम ई अड्डन, पंचघाघ नामे हिके ईद, ईद खूंटी जिला ही भितरे नू बरई। और इसन एरादत आद किय्या तरा, किय्या तरा अजम बग्गे आलर रअनर। अक्कुन हूँ किय्या हूँ निमन कालोन और एदओन एन। तो नीम हूँ एरा गे अक्कुन, हाँ, इसन एम बरचकम खने एरादम, इसन मने रकम ही आलर बरचका रअनर, रंग बिरंग ही आलर, मने रकम ही किचरी झूला नत्तियर पुंदरार की बरचर, डिगची ढक्कनन ओन्दरार की इसन बरचर, और इसन शहर नू रऊ आलर बग्गे बरचका रअनर, एन्दरा कि शहर नू जे रअनर, अन्ने आलर गे कभी जंगल तरा कुद्दा गे फुर्सत मा ख़क्खरई। अदिगे आर एन्ने अड्डा नू बरनर, और एन्ने अड्डा नू बरनर की आर एकसन रिझरंग नन्नर। तम्है खुला वातावरण इसन बरनर की ओक्कनर, तम्है परिवार गने, तम्है संगियर गने नखरनर, और इसन इदा एरादत की इसन इदा ढेर बग्गे आलर इसन इदा बरचका रअनर। ने हूँ इसन ईर पद्दा तरतर बेसे मा लगनर ईर। इसन हूँ इदा टंगरा गुट्ठी तरा इदा उक्कर रअनर। एकासे एरा अम्म एकासे बअआ लगी, झरिया ता बेसे हिके अम्म, और बहुत बढ़िया इसन एकदम साफ सुथरा अम्म रई। इतरा हूँ इदा आलर इसन बरचर इदा फोटो गुट्ठी नतगरआ लगनर। एम इतरा पंती पंती कालादम इतरा ख़ोख़ा ख़ोख़ा आलर इतरा मुन्धरे मुन्धरे कालनर। खने आलर कानर, खने बरनर, इतरा इदा कटिक जुक्की भीड़ रई अक्कुन। और जमर ही भीड़ किय्या तरा लग्गा लगी। जेतक भीड़ रई, बेद खोड़हा खोड़हा आलर इदा झाड़ झूड़ तरा जमा तरा इदा कोरचका की उक्कर रअनर। और इसन इदा कमचका चिचका रअनर नी चेंप बिड़ना ती बछरआ गे इसन। चेंप गुट्ठी बरई खने इसन आलर इसन बरनर और एन्नेम बरई हूँ ओक्कनर की इसन कछनखरनर गुट्ठी। और इसन ओक्कनर की अधर ख़ांदरनर गुट्ठी एन्दरा एन्दरा नन्नर इसन जमर बरनर की इसन। इसन हूँ इदा कोरचका बहुत बढ़िया कमचका रअनर, इदा बहुत बग्गे उल्ला मल्ला मंजका बेसा लग्गी इदा कमचका नेरे होले। पहें अक्कुन गुट्ठी इसन और हूँ बहुत बग्गे इसन अच्छा हनी दव लग्गा गे, आलर गे सुविधा गे बहुत सारा चीज कमचका रअनर। एरादत का आलर ओरिजिनल टंगरा गुट्ठी नू उक्कर रअनर और कुद्दा लगनर। इसन अजम बग्गे हुतरा किय्या तरा अक्कुन कालादम, हुतरा अजम बग्गे आलर रअनर। इसन इदा कट्टा लगदम हम टंगरा हेद्दे, एरादर नीम। नम्है आदिवासिर गे एन्ने एन्दरा हूँ मा लग्गी, इबड़ा बहुत साधारण हिके, लेकिन जे कि शहर नू रअनर पद्दा तरतर गे कोई फर्क मा पड़ारई बग्गे। पहें शहर नू रअनर आर गे बहुत अच्छा लग्गी इसन। ऐसे तो अड्डा दिम अच्छा रओ होले अच्छा एन्दरा गे मा लग्गो। तो एरादत की इसन इदा आलर इदा बरचका रअनर किम, मन भनिया बग्गे आलर इसन बरनर। और इसन इदा डहरेन हूँ एदाचके चिचका रअनर एका तरा कानर हुतरा हूँ पछमे तरा हुतरा ढेर गेच्छा गुट्ठी रई, हुतरा मल कालोम। अजम गेच्छा गुट्ठी रई। और इसन इदा ओन्टे एड़पा कमचका रअनर बड़ा इदिन सुंदर तरीका ती इदिन कमचका रअनर, इसन आलर बरनर की इदा उक्कर रअनर। इसन ढेर बग्गे पच्चो पचगिर हूँ उक्कर रअनर। इतरे इदा कंक्रीट ही इदा डहरे कमचका चिचका रअनर कटी मुटी अरगा इत्ता गे हूँ। इसन सूचना पट रई, सूचना पट नू इसन अजम गे साफ सफाई ही कत्था लिखरकी रई, तो हुबड़न हूँ पढ़ना जरूरी हिके कि एन्ने अड्डा नू बरअर की साफ सुथरा उइना हिके नमा गे। और इदिन कभी केचकेचा मा नन्ना चाहिए। इसन इदा इबड़ा जोंख़र रअनर, इबड़ा तम्है टीम गने बरचका रअनर। और इसन एरादत का इसन फोटो नतगरआ लगनर, इदा सीढ़ी कमचका चिचका रअनर अरगे तगे, बाप रे, ई एड़न हूँ अम्बियर दे। इदा बुजुर्ग आलर गे हूँ इतरा का हनी अरगे तगे घत बनी एन्ने नू। इसन इदा छोटे बड़ा अखड़ा बेसे कमचका रअनर, इसन ढलाई नंजर की। इसन इदा एरा जमर इदा परिवार संगेर कन उक्कियर की ओना मोखा लगनर और इदा इतरा पूर्बे तरा एरादत की इसन घाघ खतरी अम्मो। असन ओन्टे थला बेसे कमचका रअनर, अदी कूटी कूटी नुम दिबड़र इदा उक्कर रअनर। एरादर इसन इदा अम्मो खतरआ लगी। अक्कुन अम्मो जुक्की मनी, एन्ने लगी कि ईद जेठे नू शायद ख़ाई नखना। अदिगे इसन बहुत बग्गे अम्मो गा पता मा लग्गा लगी, एन्ने जुक्की मनी लग्गा लगी। और एरादत की इतरा किय्या तरा कटिक बग्गेम टंगरा गुट्ठी रई। और आ कूटी तरा गुट्ठी ढेर बग्गे आलर रअनर हुतरा टंगरा ती किय्या तरा। इसन जमर बरचर की ने तहें उक्कियर, ने तहें एमचर ख़जरर की इसन किचरी गुट्ठी नारताचकर रअनर। इन्नु ता अम्मो ही दा बहुत साफ लग्गा लगी, लेकिन अम्मो एकासे एकासे जुक्की मनो, अन्नेम अम्मो ही साफ सफाई तनिक थोड़ा कम लग्गो, काफी जुक्की मना हेलरो। इदी ख़ोख़ा इसन इदा एरादत, रंग बिरंग हत्ता पुंदुर पुंदुर इसन बरनर, कि जे फोटो गुट्ठी नतगरोर, ओनोर मोख़ोर, एन्दरा मला एन्दरा नोंदरोर की बरओर की इसन, ओक्कोर की जमर संगेम खटर नखरनर, ओनर मोख़नर, फोटो नतगरनर, ख़द्दर ख़र्रर जमर संगेम बरनर, एरादत की इदा अम्मो एकदम पूरा साफ सुथरा बा हाल इसन। और एन्ने अम्मो नमा गे शहर नू एरा गे तक मा ख़क्खरी, छुआरा गे ओना गे आद गे कत्था दिम मल्ला। ई अड्डा लेकिन ई पंचघाघ नन बहुत सुंदर तरीका ती सजाबाचकर रअनर। और इदिन लगभग इसन अच्छा कमआ गे हर संभव इसन प्रयास नंजकर रअनर। एरादत की इसन हूँ मइछवर इसन बरनर और इसन अर खुला वातावरण ही आनंद होनर, खुशी मन्नर इसन बरनर की। और इतरा इदा पूर्बे तरा इदा आ घाघ ती पूर्बे तरा इदा बरचकर रअनर, इतरा इदा मन्न एखनो भनिया बग्गे आलर बरचकर रअनर। अक्कुन इसन इदा मल एथरआ लगनर, लेकिन एरके अक्कुन उतरा निमन कट्टी बड़ाई ओनेन, बग्गे गा पोल्लोन हनी परता भितरे गा कोरआ पोल्लोन, लेकिन गेच्छा ती एदोन चोन। हाँ, इदा इतरा कुद्दादन खनी इतरा एरादर मला आद परता भितरे नाला लगनर। परता भितरे भनिया बग्गे आलर रअनर असन ता। नाला लगनर। आवाज एन्ने बग्गे रई, लेकिन एन्ने मल्ला मेन्ताना निमन, बहरी ता आवाज नन। एन तेंगते कालादन, अक्कुन एम किर्रादम इस्ते की, और किर्रोम की अक्कुन चइल कालोम एम असन एम बरचकर रअदम असन। तो इसन इदा अक्कुन कालादम इदा पखना पखनी नुम डहरे रई, हुन्नुम हुदारगोम तकस एम कालोम अक्कुन। तो नीम एरादर का इसन एकासे बहुत बढ़िया अड्डा हिके, नीम हूँ बरके इसन, और इसन बरके नीम हूँ संगियर गने, परिवार गने बरके और आनंद होके इसन। तो नीम हूँ वीडियो नू ईरका, जमारिन और हूँ जोहार, धन्यवाद।